संगवारी हो, जय जोहार, मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ आज हमर कार्यक्रम म आए हे अनुराधा ठेठवार जी, जेन मिसेस इंडिया क्लासिक के अवार्ड जीते हावे अउ वो भी 2025 म अवार्ड जीते हावे। तो आपके हमर कार्यक्रम में हृदय ले स्वागत हे, अभिनंदन हे। जय जोहार अनुराधा जी। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे कि आप मन बता चुके हैं कि मोर नाम, मोर ओहदा, कौन सा पोस्ट, मतलब कि टाइटल मिले हे मोला। अउ एकर ले पहली मैं हा मिसेस छत्तीसगढ़ 2025 भी रह चुके हूँ। अउ मोला ये चैनल में बुलाए हे, ओकर बहुत बहुत खुशी मिलत हे। अउ आप मन ला साझा करत हूँ तो ओकर भी खुशी बहुत बहुत मिलत हे। तो भाई, एकाएक अचानक तो आप ला अतेक बड़ खिताब मिल नहीं जाए। जी, तो जी। आपके बचपन से ही ये सब तैयारी रहिस होही, तो आपके बचपन कैसे बीतिस हाबे? स्कूल के समय में आप मॉडलिंग करे होहू, फिर धीरे धीरे आप आगे बढ़े होहू, का का बने हो आप, का का अवार्ड मिलिस आप ला? पहली तो मैं छोटे रहे हूँ तो मोला टीवी भी देखूँ तो अच्छा लागे हीरो हीरोइन मन ला। फिर जैसे जैसे स्कूल पढ़े तो पढ़ाई में बहुत होशियार रहे मैं हा। फिर जैसे मैं कॉलेज में गए हूँ तो मोर सहेली मन कहिस कि तेहा मॉडल सही दिखथस, त बिलासपुर में कोई मॉडलिंग शो होत रहिसे, तेमा ते पार्टिसिपेट करके देख। तो महूँ ह शौके शौक म पार्टिसिपेट करेंव और बेस्ट मॉडल ऑफ बिलासपुर 2011 के टाइटल ला अपन नाम करेंव। तो मोर अंदर एक अजीब सा कॉन्फिडेंस आ गे कि भाई अब तो मैं कुछ कर सकत हों ये फील्ड में करके। फिर पढ़ाई के भी बर्डन रहिसे, ऐसे मैं इंजीनियरिंग करे हों, तो इंजीनियरिंग में भी होशियार रहे भाई, पढ़े में होशियार रहे मैं, तो ओला भी करेंव। तो बहुत खुशी मिलिस कि मोला दोनों में अच्छा सक्सेस मिलत हे। फिर पढ़ाई ला ध्यान देत रहेंव, फिर एकर बाद पढ़ाई पूरा होइस तब प्लांट में नौकरी करे लागेंव। 3 साल वर्धा पावर प्लांट में नौकरी करत करत मैं हा फिर मॉडलिंग भी करे जाऊँ। एती रायपुर आऊँ मैं हा, रायपुर में बहुत सारा कंपटीशन होत रहे, त अदिवा मिस इंडिया फाइनलिस्ट भी रहे उस समय, नवभारत करवा रहिस हे, तेमा फाइनलिस्ट रहे, मिस नॉर्थ इंडिया फाइनलिस्ट रहे और मिस बिलासपुर के रनर अप भी रहे और चाय पत्ती के एड शूट भी करे हूँ, कोसा साड़ी हमर चांपा के एड शूट करे हूँ। तो बहुत सारा चीज करे हूँ मैं हा अभी तक। तो अभी आप ला जेन अवार्ड मिले हवे, हाँ। ये मा आपके चयन कैसे होइस, कतक प्रतिभागी आए रहिस हवे? प्रतिभागी तो बहुत झन आए रहिस, ऑनलाइन के जरिए भी ऑडिशन हो रहिस हे, और कम से कम 30 झन रहिस हे, त मैं ओमा फाइनलिस्ट सेलेक्ट हुए। तीन चार राउंड, दू राउंड रहिस हे, ओ राउंड ला मैं अच्छा से निकाले और क्वेश्चन आंसर राउंड रहिस हे, तहू ला पास करे और आप मन के सामने उपस्थित हों फिर। बहुत बढ़िया, आप काफी प्रतिभा संपन्न हो। अच्छा, तो आप ला पूरा भारत देश घूमे ल मिलिस होही मॉडलिंग में? पूरा भारत देश ला तो नहीं घूमे हों, कुछ कुछ जगह ला घूमे हों, जेकर मैं जैसे गोवा घूम डारे हों, एदे चंडीगढ़ घूम डारे हों, दिल्ली घूम डारे हों, कुछ कुछ जगह मैं हा घूमे हों। त मॉडलिंग करइया मन ला तो डांस वांस घलो करे बर आथे? हाँ, आथे ना। तो डांस में का कथक डांस या फिर कौन कौन तरह के आप डांस करथो? कथक भी आथे और नॉर्मल जो डांस करथे सब झन तसने भी आथे। और जैसे ये सब कंपटीशन वगैरह में जाथो, तो ये सब कंपटीशन तो है, उस समय आप ला कंपटीशन में अवार्ड घलो मिलही, लेकिन एकर फ्यूचर का है? अब एक क्वेश्चन अच्छा पूछे है, फ्यूचर का है। अब जैसे कि का होथे, कई झन ताज लेके घर में बैठ जाथे, है ना? त मोला ये मानना है कि जैसे कि हमन अपन करम करत हन, है ना? तो उसने अपन करम करत जा, अपॉर्चुनिटी खुद आथे। अब ताज लेके बैठना जरूरी नहीं है। वैसे मैं ताज के बाद मैं हा हेल्थ अवेयरनेस पे कुछ करना चाहत हूँ, काहे कि मैं, जैसे कि आप मन भी कहा कि तू अतना उम्र के हा, लगा नहीं मेंटेन करे हा, तो एकर पीछे मोर संघर्ष भी है। मैं अपन सुबह के रूटीन साइकिल ला चेंज करथों कि मोला ऐसे खाना है कि मोर शरीर में अच्छा हेल्दी रहे, ऐसे सोना है, ऐसे एक्सरसाइज करना है। तो मैं आने वाले जो औरत मन है, जो महिला मन है, ओमन ला मैं बोलना चाहत हूँ कि 30 के बाद भी इंसान सुंदर दिख सकत हे, जब वो अपन ऊपर काम करना चालू करही, खुद से प्यार करही। तो मैं ए क्षेत्र में काम करना चाहत हूँ। पैसा भी जरूरी है, लेकिन साथ साथ में लोग के प्रति तुमन का दे के जात हा इंसान ला, वो भी बहुत जरूरी है। तो मैं अपन आने वाली पीढ़ी ला मैं कुछ दे के जाना चाहत हूँ। आप ला जब मॉडलिंग में अवार्ड मिलना चालू होइस, तो निश्चित रूप ले फिल्म वाला मन के, एल्बम वाला मन के नजर पड़थे, जी, जी। एक अभिनेत्री के रूप में। हाँ। तो ऐसन मौका मिलिस आप ला? हाँ, मौका मिले हे। अब वो कुछ समय बाद वो हा पब्लिश भी हो जाही, मौका तो मिले हे, मिले हे। मतलब आगे एक्टिंग में आगे बढ़ना है? हाँ, अगर मौका मिली तो जरूर। एक्टिंग कर लूहू? हाँ, कर सकत हूँ। एक्टिंग के अनुभव है? अनुभव तो इतना नहीं है, लेकिन दिल से आवाज है कि मैं कर ला, हाँ। उतना अनुभव नहीं है। हाँ, ठीक है। तो ये तो अच्छा, एमा बार बार मौका मिलत होही? मॉडलिंग करे बर कुछ ब्रांड के? हाँ, मिलथे ना कुछ, पर्टिकुलर ब्रांड के तो नहीं बोलहूँ, लेकिन अभी जितना जैसे किसी का इवेंट होथे ना, तो ओमा जूरी मेंबर बुलाथे और एक सम्मान मिलथे। अभी जैसे कि 108 महिला ला सम्मान मिले छत्तीसगढ़ ले, तो ओमा मोरो नाम रहिस हे, वो मोर लिए प्रतिभा के बात, मतलब कि सम्मान के बात है कि मोला वो अवार्ड मिलिस हे 108 महिला मा, तो सम्मान बहुत मिलथे, ओकर लिए मैं प्रसन्न हूँ। अब ये सब के अलावा आप तो बताए हो कि नौकरी ल घलो छोड़ के अब सिर्फ और सिर्फ आप एमा ध्यान देवत हवो। हाँ। तो अभी वर्तमान में एला रोजगार के रूप में कैसे आप देखत हो? अब रोजगार के ऊपर मैं ये, जैसे कि सोशल मीडिया में अपन कॉन्फिडेंस देखाथे, जैसे आप मन दिखाए हे अभी मोला, है ना, कि अभी जो चैनल है जय जोहार, ओमा कई झन मोला देखही, कुछ मन पसंद करही कि हाँ, ये चीज़ में फिट बैठही, तो ये भी रोजगार के मौका दिही। तो इस तरीके से रोजगार, जैसे कई झन आप ही मन जैसे बोला, एंकरिंग कर सकत हा का करके, तो वो मोला लगथे कि इंसान के ये चेहरा है, वो फेम देथे, तो साथ में रोजगार भी साथ साथ लाथे। जैसे मान लो जाए कोनो एल्बम में अभिनय के आप ला ऑफर मिलत हे, तो कैसन ढंग ले आप रोल के अपेक्षा रखबो? अब मैं जैसे कि, मतलब कि जैसे कि मोर शादी हो गए हे, ओकर अनुसार मैं बोल सकत हूँ कि ऐसे रोल मैं प्ले कर सकहाँ जो सामने वाले बर एक मैसेज जा सके कि हाँ, ये औरत होते हुए भी बहुत अच्छा अभिनय करत हे, उस टाइप के रोल मैं करना चाहाँ। अच्छा है, अनुराधा जी, एकर अलावा भी बहुत कन जिनिस जुड़े रथे, शौक के जिनिस जुड़े रथे। तो आप ला अउ का का चीज अच्छा लगथे मॉडलिंग के अलावा? पुस्तक पढ़ना। मैं पुस्तक प्रेमी हूँ। मैं, हाँ, जैसे कोरोना टाइम में रहिस हे तो मैं बहुत पुस्तक पढ़े हूँ। तो वो सब मोर, मतलब कि मैं एक पुस्तक डिप्रेशन से मुक्ति से लेकर जिद करो दुनिया जीतो वाला पुस्तक तक पढ़े हूँ। मतलब मोर ये कहना है कि अगर तैं सकारात्मक विचारधारा से जिंदगी जीबे और साथ में अपन लिए काम करना, विश्वास रखना खुद पे कि मोला कैसे आगे बढ़ना है, तो जिंदगी में बहुत कुछ हासिल कर सकत है। अउ भी हम हा एमा एक जिनिस जुड़बो कि लोगन हा आप ला देख के, आपसे प्रेरित होके, जी। आज चाहे आज के नव युवती हो, जी, जी। या फिर जोन विवाहित जोन महिला है, जी, जी। ओ मन हा अगर अपन फ्यूचर ये क्षेत्र में बनाना चाही, तो कतेक मेहनत करही अउ कतका अवसर हवे ये क्षेत्र में? अभी तो छत्तीसगढ़ में हमन के टाइम में जब हम मिस रहेन, त उतना अवसर नहीं रहिस, हमन ला बार बार रायपुर आए बर पड़े। अभी तो हर जगह ऑडिशन होथे। देखा, जैसे मुंबई में हो गए ना, हर जगह एक्टिंग मिलत हे, लेकिन कोई ना कोई उभर के आथे। उसने हमर छत्तीसगढ़ में भी बहुत जगह ऑडिशन होथे। ऑडिशन में पार्टिसिपेट करा और साथ में टाइटल जीता, रनर अप बना, कछु भी बना, लेकिन ना मन और दिल से हमेशा जीते के उम्मीद और सीखे के उम्मीद मत छोड़ा, काहे कि ये दोनों चीज़ ह आगे तुमन के बहुत काम आही। मान लो जाए आपके हाथ से हमला कुछ खाना रही तो का खवाहू आप मन हमला? अब तो बोलना चाहिए डुबकी। अच्छा। डुबकी इड़हर मैं बढ़िया बनात हूँ। का बात है, तो फिर डुबकी अउ इड़हर अउ एकर संग जोन जोन भी जिनिस आप ला अच्छा लागही, वो जिनिस हमन ला कभू आके खवाहू। अउ आप मन हमर स्टूडियो में आएव अउ अपन अनुभव ला अतका बढ़िया साझा करेव, हमर मन संग बांटेव। अउ आप ला ये जोन अतक बड़ उपलब्धि मिले हाबे, जी, जी, जी। एकर लिए हमर पूरा टीम के तरफ से आप मन ला बहुत बहुत बधाई। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद कि मोला ये चैनल में बुलाए हा। और मैं बहुत झिन ला चैनल में देखे हूँ, मोर एक सपना रहिस हे, सही बतात हूँ कि महूँ ये चैनल में आऊँ और अपन इंट्रोडक्शन दूँ, बताऊँ कि मैं हूँ कौन हूँ। त मोला भी बहुत खुशी है कि आप मन बुलाए हा और आपके पूरा टीम ला धन्यवाद, शुक्रिया। त अनुराधा ठेठवार जी ला अपन मन के काम के अगोरा हाबे, अपन मन के एक्टिंग के अगोरा हाबे, अउ अभी भी नवा ऊर्जा के साथ आघू बढ़े बर सरलग उन मेहनत करत हाबे। त संगवारी हो, अइसन जोन कलाकार हे, ओमन ला हमला ज़्यादा ले ज़्यादा आघू बढ़े के अवसर देना चाहिए, मया देना चाहिए, काबर कि जब आप मन चाहू तभे कलाकार आघू बढ़ही। त आज हमर कार्यक्रम म अतक बढ़िया मेहमान हमर मन संग जुड़े रहिन हे। आघू अउ नवा मेहमान संग आप मन के आघू म मैं आहूँ। तो अब देवा बिदा। आप जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार। जय जोहार।